राम राम साहब। राम राम। आप मन ला मैं चिन्हे नहीं पात हंव। मैं जीवन ठाकुर। जीवन ठाकुर। ठाकुर बिल्डर्स रायपुर से। ठाकुर बिल्डर्स रायपुर से। बैठव। जा साहब बर चाय लान। हाँ। देखव साहब, हमन ला कोई जमीन वमीन नहीं बेचना है भाई। मोला ये गांव देहात से कोनो लेना देना नहीं है। एक घर में जिहां जानवर और इंसान एक संगरा रहिथे। ठाकुर साहब, जेन ला आप मन जानवर कहत हव ना, वो ह गऊ माता हरे। गांव के मन घर म रखथे अउ पूजा करथे। ये कोई शहर नो हे, जिहां कुकुर ला घर म रखथे अउ गऊ माता ला रोड में छोड़ देथे। ठीक है, ठीक है, मैं यहाँ कोनो उपदेश सुने बर नहीं आए हूँ। अरे, जेन समय के साथ चलथे ना, ओहा तरक्की करथे। मोला देख, मैं कहाँ से कहाँ पहुंच गया हूँ, अउ मोर तरक्की ले सब्बो झन जलथे। शहर के मन चलत होही समय के साथ, लेकिन गांव के मन सबो झन ला संग म लेके चलथे। आज तुम्हर पाछू म सब जलने वाला है, लेकिन हमर पाछू, अरे हमर पाछू सब सुख दुख म साथ देने वाला है। देहाती, अरे थोड़ा बाहर निकल के देख, दुनिया कहाँ से कहाँ पहुंच गे। ओए सहरिया, खूबसूरत हर चीज होथे, बस देखने वाला के नजर चाही। मोर ख्याल से अब मोला यहाँ से चले जाना चाहिए। ठीक है, जा।